में दोबारा पहिला बार कोसी भराई बानी भखले अनाजी भारा। अरे सुनी देवर जी उखिया लियादी भइल बड़े रौरे भतीजे भतीजे। हमारा लकीन ले कुसुम रंग के साड़ी परब में शामिल जब की बड़की मौसी बड़ी। हमारा लकीन ले कुसुम रंग के साड़ी परब में शामिल जब की बड़की मौसी बड़ी। आ छोटा को के ले ले हम छागल आ नीम मिठौआ गागल रहे मार्केट में दूरी बना के अभी नइखे कोरोना भागल। अरे भैया के फेरा में जानी रहब कि नीलब कपड़ा निज शरीफा मीठा ले ले हब ज्यादा केरा के घवद काटा बाई ले हब आधा। सेवा शरीफा मीठा ले ले हब ज्यादा केरा के घवद काटा बाई ले हब आधा। अरे अरग दी है सैया खेसारी ओकर बाद हमर बाबारी आ छठी मैया कृपा करी है उनके महिमा